अच्छा भैया, हम भोजपुरी गायक सिंगर समय सुरीला लेहड़ा मंदिर विष्णुपुरा दरौना की धरती पे बाबा आप लोगन के गोड़ छू के प्रणाम करती। आप लोगन के बीच में हमारे को एल्बम जाता। हमें आशा उम्मीद बा कि आप लोग पसंद करल जाए और हमारे चैनल के लाइक और सब्सक्राइब करल जाए। महाराज तनी बजा के आवल जाए। मर्दे मेहरारू के बात बा। मेहरारूबा तनी भर 10 परताल अब मर्दा बतावा था का कहता। अरे फैशन में दिनवा